बड़ा दिन के बाद से आज हम आइल बनी गुजरात के मोरबी में। आई वे जगह जहाँ पुल टूटा रहे 120 आदमी के जान गई रहे, कोनो गारंटी नहीं है। पहले जितना लौकता खाली एरिया इनमें पहले पानी भर रहे, पुल रहे जौन सामने लौकता वह पुल है। जूम तो नहीं कर सकत, ये बार पूरा सूख गई बा। अब पूरा सूख गई के बाद भाई इनमें पानी नहीं है, पूरा पत्थर बा। अब बहुत बढ़िया पत्थर बा जौन कि हम आज देखावे खातिर आयल बनी। नगदे 1 साल बाद आयल बनी हम। ये जब मनीष कश्यप भी आई रहा न, जौन वीडियो देखी न, ये बार पूरा सूख के एकदम मतलब पत्थर हो गई बा, इनमें पानी नहीं है। और यही नदी में पुल टूटा रहे तो लगभग 220 की 120 आदमी के जान गई रहे, क्लियर तो नहीं है। और ये बड़ा बहुत बढ़िया बा जा घूमे वाला। देखो ई कोने से पूरा कंजास बा, जा जंगल बनल बा। और रहल बात जौन पुल टूटल है वो पुल के तो बनल नहीं है, रिपेयरिंग कुछ भइल नहीं है। दूसरका जौन पुल बा वो बचल बा। तो जौन पीछे के जो नज़ारा बा के बैक कैमरा से हम दिखावत तो लोग के देख लो ध्यान से। साथ में हाई न आज मिंटू चा इनकरो सौभाग्य ना होइत, लेकिन राजकोट में गुजरात में अइला के वजह से ये प्रसिद्ध जगह देखे के मिलल बा जहाँ 120 आदमी के मौत भइल बा। हाई पुल टूटल ओकरा बाद 120 आदमी के मौत भइल। ई जगह फेमस हो गई, हालांकि पहले भी घूमे वाला एरिया रहल। अब इन पुल वो पार हम नहीं जा सकत काहे से कोनी अब इन रोक बा। आ एनी के नज़ारा देखावत जौन कि नदी या नाला देखत रहो, यही में 120 आदमी के जान गई रहे। तो मोरबी सब हमनी के चल दिले बन राजकोट। और राजकोट जैसे 120 किलोमीटर बा जौन कि हाईवे पा, यही पे से हमनी के निकलल बन 2-3 जना। पूरा एकदम जबरदस्त सीन बा भाई, सीन के आनंद लो। हालांकि धूप इतना लगता कि मुँह टेढ़िया जाता। जौन बा कि पीछे के नज़ारा मोरबी के राजकोट के जैसन बा, सब एक बा सेम बा। देख लो बाकी के